कांईच कळावा। हाँ। पहिला तमारो नाम कळावा समाज। हमारो समाज देखवा, हाँ। तांडे माई देव सत्करण कच मुना। हाँ। देव सत्य आळा आवा। हाँ। देव सत्य आळा कतो हम ये जागेन आरे जे 15 वर्ष दाड़ा वेगो। हाँ। हमन मध्य मालूम कोनी। हाँ। 15 वर्ष दाड़े पच कांई किदे? अतरा दी इतरा दाड़े वेगे पच, अबे पाचने वर्षेन फर्स्ट 3 वर्ष चालन आये। हाँ। माली घाले ताणीन। वाह, वाह, क्या बात है। माली घालेन, रात्र लत्ता घालेन, माली घालेन, 5 वर्ष आये। हाँ। 5 वर्ष माई फर्स्ट पहिले 3 वर्ष तांडेती चालन आये। हाँ, कितना किलोमीटर तुम्हारा तांडेती? हमार तांडेती आता 350 किलोमीटर होता। 350 किलोमीटर? हाँ, हाँ, वाह, वाह, हाँ, हाँ। 350 किलोमीटर फर्स्ट माली घाले ताणी तीन माणस आये। हाँ। 3 वर्ष। आता आये ते। हाँ। हाँ? अबे 3 वर्ष डिरगे मध्य। हाँ। अबे 2 वर्ष गाडी घाले ना, अबे 100 माणस आरे छा। वाह, घण खुशी बात, जय सेवा, thank you भाई। तम कांई करछो? या, एक गोर भाईर, हाँ, गोर भाईर सभा कतो, हाँ। एकच कर्नाटक राज्यमा। हाँ। ई छोड़तो, हाँ। सुवर्णकोप्पा। हाँ। आपण जन्मस्थळ सेवा भाईर। हाँ। सेवा भाईर जन्मस्थळ कांई छ? हाँ। ऊज रीति अत्त विरोध कतो, ई गोर भाईर आव। सुवर्णकोप्पा छोड़तो, बीबीसी छोड़तो, गोर कत्ती छेनी। आपण समाजेर कामा तीन गड धरे काढो। हाँ। एक भायागड कजको सुवर्णकोप्पा। हाँ। सेवागड कजको काय मार आंध्र प्रदेश। यस। पोरागड कजको काय मार महाराष्ट्र। महाराष्ट्र। ये गडे काय मार आपण समाज छ, ये गडे काय मार समाज भूलनु न कर, म प्रार्थना मांगू छु। हो। तम कजो सास छ, हाँ। घण मोटी वाट किदे छो। हाँ। काय आपण इंडियामा तीन स्टेट छ। तीन गड। तीन गड छ। हाँ। वो तीन गड जो ते मा भीमी सती गड भी एक गड, वाह, वाह, एक गड छ। Very good. हाँ, thank you. हाँ, कोनी? हाँ। कत्ती, वो तीन गड जो ते मा भीमी सती गड जारे जगतो, गोर भाई छोड़, एक गोर भाई भी आयेनी। हाँ, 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 हाँ। एक गोर भाई बलाणू कतो, राजकीय थोड़ा करच, वाते करच। हाँ। गोर भाई हेंडा कंडा जरा आपस करच। हाँ। कत्ती हेंडा कंडा ने आपण आशा करवाळ काव, सवार ई राज्य आळवळ गोर भाई छ। वाह, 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 वेरी गुड। तालियां, तालियां मारो। हाँ, गोर भाई। ई राज्य गोर भाई आळवळ छ। ई गोर भाई आळवळ कतो, आपण एक वाटे राणो। वाह। कतो आपणो भाई कांई केच? एक जात, एक वात, समाज, एक साथ, गोरमाटी आगो छे, आगो छे, खुशी वात छे। प्लीज, दिवा दे, कांई केच? वाह, गिदे बोल, गिदे बोल ना क्या? गिदे बोल ना क्या? गिदे बोल ना क्या? गिदे बोल ना क्या? आजच गिदे बोल ना क्या? तू काय, गिदे बोलो, दोय बोलो, दोय बोलो। ये काय? नमस्ते। म चिकपेड़। राम राम। राम राम, गोर भाई, नमस्ते। हमार गोर भाई काय इडी इंडिया मध्ये गड छ, ओमा मेन भीमी सती जास्ती, परन सेवा भायार सुरबणगोप्पा। आद्रे म एक संदेश देन काय कतो, इडी राज्यमा से जिल्ले वाले, से तालुके वाले अत्तान आचरिसच। आद्रे हम तुमकुर जिल्ले चिकनेगंडी तालुके वाले मज। तिकता चिकनेगंडी तालुके वाले तुमकुर जिल्ले वाले कಡಿಮೆ अत्ता। दुसर राज्य, दुसर जिल्ले वाले से आवच। कसे नाही करच? अत्री से इंप्रूवमेंट करन। चिकनेगंडी तालुके वाले तुमकुर जिल्ले वाले कसे कतो आपण याडी काय केच कतो, घर का मुर्गी दाल का समान कतो। हाँ, करेक्ट। आपण हाँ, घर का मुर्गी दाल का समान कतो। अत्यार जो आपण चिकना के जो गोरमाटी से कोई आरे गोंती और बंदे, तम से भरण आणकर कर आपण बाई के जय सेवा, thank you भाई। आपणे काय करच? आपणे खाली, आपणे काय करच? हाँ, thank you. आपणे तांडे खाली, आपणे काय करच? जय मालाडी। से जाति मा उन्होंने जात हेच्चु। आपण से जाति मा से काय फंक्शन करते, कुणस जात्रा होते जन अटेंड मचा। आद्रे भीमी सती ई जात्रा ना हमार गोर छोड़ो तो दुसर कुणिया नी, दुसर कुणिया ना जनसंख्या से जाति ती जास्ती छ। आन देखो तो। आद्रे आपण गोर अज्जी सपोर्ट करनु कच कोण मार संदेश। माता नाम कांई? जयशीला खरे। जयशीला। वाह, घणा आज मार बेटी का माते किनी छे। एर कोटि कोटि नमस्कार करचू। म कांई कूचू, बेटी होतो ना, तम धैर्य कर वाता करो। हाँ। आज जो सक्सेस होना। धैर्य कर, काय होता है, कोण राज्य चलाई चू, आपण गोरमाटी भी राजकारण आता होतो। तो thank you भाई। जय सेवा। जय सेवा।